मन्दारमाला कुलितालिकायै कपालमालाङ्कितशेखराय दिव्याम्बरायै च दिगम्बराय नमः शिवायै च नमः शिवाय भवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च ओम चामुण्डायै विचे ओम ग्लौं ओम क्लीं जूं सः ज्वल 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 प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ज्वल हम सं लं शं फट् स्वाहा सहस्रपात सभूमिकुं सर्वत सपतवात्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुष एवेवर्गुं सर्वं जयभूतं यच्छभाव्यं मा उदामृतवस्येशानो जगन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा दोज्याया शपुरुकः पादोस्य दिशवा भूतानि त्रिपादश्याम्यतं देवी कृपां लक्ष्मीं जातवेदो मावह आमावह जातवेदो लक्ष्मीर्मनपगामयि यस्यां हिरण्यं विन्देयं रामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रमोदिनी श्रियं देवी मुपह्वरे शीर्मां देवी जुषताम् आं शोष्मितां हिरण्यप्राकारां मात्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिह पह्वरे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदाराम् तां पद्मनीलीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वं वृणे आदित्यवर्णे तपसो विजातो वनस्पतिस्तव वृक्षोप